जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज ईंटा रचई चलत हे अउ आज बादर भी करे हे। ये दे शांति ह ईंटा रचत हे अउ मानस ह एती खेलत हे। देख सकत हो संगवारी हो, पूरा बादर ह छाए हुए हे। तभो ले आज बहुत झन ईंटा बनावत हे। आज हमन ह नइ बनात हन, काबर कि मौसम थोड़ा खराब हे। आज टिपी टापर पानी गिर दे रहिस हे, ओकर सेती। आप मन ला ईंटा दिखात हव संगवारी हो, कुछ अतकी बने हवय ईंटा ह, अउ पूरा पैरा बिछा दे हन, देख सकत हव आप मन ह। परसों पानी हल्का फुल्का गिरत रहिस हे, ओकर सेती ढक दे हन, अउ ज्यादा लकड़ी मन ला भी रख दे हन ऊपर म, नइ भीगे कहिके। आप मन ला दिखाने वाला हूँ मैं ह मोर एक्सरसाइज सामान मन ला ना मानस। आजा, आजा। हाँ। चला, पाहू। चलबो एती? एती चलबो? ओ गाड़ी जाथे संगवारी हो, ओला मानस चिल्लात हे। वो देख सकत हो संगवारी हो, बोरी दिखत हे, ओकर मोर बॉक्सिंग पड़े हुए हे, आप मन ला दिखात हूँ। तो देख सकत हो, यहाँ मोर बॉक्सिंग पड़े हुए हे, अउ एकर इस्तेमाल होथे संगवारी हो, बॉक्सिंग करथव मैं ह, लेकिन पहले जैसे ओतका नहीं हो पाथे अभी, काहे ईंटा बनात हन। त संगवारी हो, मैं दिखाने वाला हूँ आप मन ला गोला, गोला, गोला बम के गोला, नहीं छोड़ा गोरी तोला। देख सकत हो संगवारी हो, ए हरे गोला जो बनाए हन, ए हा करीब हे एक पाव कम हे, 7 किलो बर। देख सकत हो संगवारी हो, पूरा नहीं निकाले हैं, कुछ कहीं ऊपर के हे ला, प्लास्टिक ला। त अइसे हे गोला हर बनाए हन यार, फेंकथन अउ ओतका तो नहीं फेंकन, फिर भी कैसे मानस, नहीं फेंकन ना यार ज्यादा। हाँ, अउ एती कोड़ के रख दे हूँ संगवारी हो, माटी ल देख सकथो, ये करीब 1000 बनही माटी ह, 1000। अउ एती भी कोड़ के रख दे हूँ, काहे कि पानी ह गिर सकत हे, लक्षण हे। जाबे? त मानस ह बुआ कना जहूँ कहत हे। जाबे? मानस ह ओकर बुआ के संग म घर चल दिस हे। त संगवारी हो, मैं ह जात हूँ दूसरा फड़, आप मन ल दिखात हूँ दूसरा फड़ ला। अउ ओमन ह ईंटा बनात हे संगवारी हो। अउ बादर करे हे हल्का से अभी, घाम भी कर देत हे। तो संगवारी हो, मैं अभी नरवा में आ गे हूँ यार, आप मन ह देख सकत हो संगवारी हो, एती पानी भरे हुए हे। अउ ये दे ईंटा हे यार, एकर जस्ट बगल में, एकर जस्ट बगल में संगवारी हो ईंटा बनात हे। का हो गे बे? बेइज्जती नहीं करवात हे। आज कैसे नहीं बनात हस यार ईंटा यार? है? ओती तो बनात हे ईंटा, तैं काबर नहीं बनात हस? हफ्ता मानत हस? ठीक, ठीक। बढ़िया खुनात हे माटी। एती ल कोड़वाच नहीं सब। देख सकत हो संगवारी हो, एला ऊपर साइड ला पानी में भिगो दे हे, ओकर सेती मतलब ये कोड़वाए नहीं हे मन ह, जेसीबी भी नहीं लगवा हे, अउ बढ़िया से कोड़ात हे, कोड़ात बढ़िया हे यार। त संगवारी हो, आप मन ला मैं दूसरा फड़ दिखात हूँ, ओकर अभी माटी भिगो डारे हे, अउ भिगोए होही शायद, अउ मोला नहीं पता। अउ ये करा आप मन ह देख सकत हो, कना पूरा भीगे हुए हे, एती ईंटा रचत हे। त संगवारी हो, हमन ह वो सामने दिखत हे, देख सकत हो आप मन, वहाँ पेड़ोई कोती जाबो संगवारी हो। ये कना कुधरू हवय एकरा, अउ एकर गाड़ी खड़े हे, अउ ईंटा बनाए हे, अलग-अलग फड़ हे, वो साइड अलग हे, ए साइड, अउ अड़गा बना दे कस लागत हे, देख सकत हो आप मन ह, इतना ईंटा बने हे। सामने कोती बढ़थन, एती माटी भिगोत हे। कैसे भांचा, इसने करिहा? अउ बादर ला नहीं देखत हो? बादर। ला देखत तो हन का, बढ़िया दिखत हे। बढ़िया दिखत हे। हाँ? अउ एकर ला कैसे बढ़िया दिख, बढ़िया दिखत हे। बेर बाता ला देखना चाहिए तुम्हाला, नहीं पर ईंटा बना। ए, मस्त आए हे, हाँ, ठंडा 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 का रे, मस्त बनी। हाँ। हाँ, बना डारे हे त कहा। उसने नहीं। डरा गे ना मन, नहीं रचे रहे ना ईंटा ला ओकरे बर। नहीं खुलो है ना आज। ओकरे बर तो ये कोती कटोरा में छीटा ना जी, और कटोरा ले आना। तो भाई के उसने कर दे सूखा। हाँ, हाँ। ओला वो डराबो जी। नहीं डराव। ए, डराव तुमन हा। देखा तो ये दे, पानी में बुलात ह। बुला ले वो। हाँ? यह कल के का? कल के बचत माल गए, हाँ। यह बचत माल वैसने लागत हे ना। देख सकत हो संगवारी हो, ये मन ह कल के बचत माल ला छोड़ दे, तेला आज बनाही। मौसम के चलते से। हाँ। इन तो मन बड़ बना देथे गा, हमन ह तो। ये ह उस दिन के, कॉलेज के। कल के। एक, दो, तीन। सही रहित बना दे। ये माटी ह 20 दिन नहीं जाए, सही में ये ना 10। है, खन के बना। फेन सिरा दे, फेन बना ले, वो जेसीबी मा का। तो उसने नीला देखना दे, दहू में कर। देख, बहुत लगती है। ए, काय के लाइन होही? 200 के कि 100 के? बनान जा। 150। बने बन जाथे गा। देखा संगवारी हो, तीन गोंडा नहीं पाए थे, हमन माटी लोढ़ात हन। तो देख सकते हो संगवारी हो, यही बात है। पूरा अगर घाम कर दिही तो यह पूरा सुखा जाही, ओकर सेती एमन ह ओढ़ात हे मला साड़ी। ती देख सकते हो संगवारी हो, रिंग माराई चलत हे और साफ सफाई पूरा क्लीन, तभे तो साफ ही ईंटा ह। तो वसने बूता करे बर लागथे संगवारी हो, अउ का करे हो, ईंटा बनाथे तो। ए देखा संगवारी हो, जब भी ईंटा बनाहा, तो पहले एक टिपा पानी ले लहा है जी, ओकर बाद ना ओला खला खला छारा सन छीट दहा ना जी, ओकर बाद भी जसने दिखा तो उसने रिंग ला मार दहा ना जी, और ओकर बाद काबर कि पानी छींचे में ये फायदा ये होथे, जो ईंटा के जो तल्ला है ये वाला, वो साफ आथे ना जी, और उबड़ खाबड़ रही तो ईंटा साफ नहीं आए ना जी, तो बिक्री कम हो जाही जी, ईंटा के रेट कम हो जाही जी ना जी। तो इसी प्रकार से देखा, इसने मारिया पानी उनी छिड़क के ना जी। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।